अरे गुजरिले नजरी से जावे त गुजरिया अरे धाड़ी की लजूरी सी अरे कई गो दिल बारी सीना के भीतरिया अरे वो दिल लगे बतरे से अरे गुजरिले नजरी से जावे त गुजरिया धाड़ी की लजूरी गुजरिले नजरी से जावे त गुजरिया धाड़ी के लगे कहीं गो दिल बावे सीना की भीतरिया कहीं गो दिल बावे सीना के भीतरिया वो दिल लागल तोरे से गुजरिले नजरी से जावे त गुजरिया धाड़ी के लगे कहीं गो दिल बावे सीना के भीतरिया कहीं गो दिल बावे सीना के भीतरिया वो दिल लागल तोरे से काहे सखी हम तो देखता नहीं कि बाबूजी का बनावल बहुत कुछ बा। सही बात कहता रे लेकिन तो लगता कि खजाना वाली चाबी कहीं भुला गल बनलो। सही तू कहता रे बाबूए जी के बनावल घर द्वार बाबूए जी के शरीर बनावल लेकिन यहाँ के घर के मालिकार घर के मालकिन घर के हित नाते के पता नहीं खेलावत आजे के दिन वो बाबूजी की आत्मा की ओर से जो लुटाए के बाद लुटाए के बाद रोज रोज हमने के ना आई रोज रोज ना ही प्रोग्राम होई ना बाबूजी की आत्मा के शांति खातिर इतना बुलाई लेकिन कहे के बाद मृग नहनी जसी नहना मिलली बच्चे और देखी नौटंकी नाच आजमगढ़ यहाँ की तरफ शिवा विजेंद्र पुरस्कार जिक्र मालिक बने माननीय हमारे बड़ी भैया अंगद कुमार जी छठियाओं के धरती से बहुत ही सुंदर से पुरस्कार आशीर्वाद की कामना चाहूंगी और इस चैनल के जे देखत बा लाइक करी सब्सक्राइब करी कमेंट करी कैसन लागता वीडियो अरे मान्य आज प्रधान जी बैठल बानी तनी अच्छे से सेट कर लेंगे प्रधान जी रहुआ निगाह हमनी पे लौकत नहीं थे मृग नैनी जसी नहरा मिलली बच्चे उठवा करी मुस्कानी खिलली बाती और माननीय हमारी संदीप जी के माता जी बानी संदीप जी के माता जी बानी वहाँ की तरफ से 21 रुपये के पुरस्कार
लेकिन मानने बाबूजी के पतो हम लोगन के पता नहीं खे लागत हो सुमन जी। हाँ सखी न पतो ये लोगन के पता चलता ना बेटवा समाज में केहू के पता चलता ना बेटवा लोग के पता लगता लगता कि माई के ममता बाबूजी का ममता ना रहा लोगन से। सही है कहा तारू बड़ा करेजी बुझाता नहीं लोग। मृति नहनी जस नहरानी लल बाटे उठवा पर मुस्काने खिलल बाटे मधु की गगरिया सचर में सचल बचरिया और इमानी सुरेंद्र पोखरा भरौती यहाँ की तरफ से बहुत ही सुंदर से पुरस्कार। तो रही सपना में तुम्हारी रहीला सांझ से भोर कहीं के दिल बारे सेना के भितरिया कहीं के दिल बारे सेना के भितरिया वो दिल लगेगा बहुत ही सुंदर सा पुरस्कार। के बारे बाबूजी का भतीजी आ गई मानी 20 रुपया लेके रही ना पैसा उधार हमारे से ले ला जाए। अच्छा हो मालिका यह बौरा होई आई देखो आई मनाई है तरे कहो बाबूजी की भतीजी घर का पतो ना रिश्तेदार सब हो लोग हाँ सभी लोग आई बार बार मौका ना मिली। मल्लिकार जी आप आई 501 रुपया लेके। सही बात बा मल्लिकार जी आज ना ये दिखाई दिए तो कहिए दिखाई दिए। और मानी माता जी बानी जेकर सुहागे आज बिछड़ गई बानी वहाँ की तरफ से 101 रुपये के पुरस्कार माता जी के चरणों में बार बार प्रणाम करती हूँ, आशीर्वाद की कामना रखती हूँ। ए सुमन जी हो आई देखो बाबूजी के बड़ पतो हो बानी ए पतो हरानी पकड़ला कहीं दखी बार बार नीचे आ जाए। बढ़िया पतो हो बानी आई दे के जाता नहीं 100 रुपया ऐसे काम चली। हाँ सही कहले बा जैसे ए सुना सुना इ लोग पढ़ावत तारी कहत इन लोग जाना तारू मतलब का बा जैसने ऊ दो तैसने माधो जैसे ऊ चली हो तरी यो चली ले ला लोगन पैसा हमनी से कम से कम 2 नजरी मत कर एक के नजर सबके देख लो कहे के बा